चार भजन बोलो। हा। हरिभक्त परायण संतोष महाराज। बरोबर। Round up. हा? Duplicate round up छू। उदे। ओरिजिनल छे। ओरिजिनल छे। हा, हा, हा। हा, हा, हा। तरी ओमाई नूण नाको। हा? कपडे ओरिजिनल रिदो। रिदो। तो नूण नाकणो लागच। नाकणो लागच। तोच खड मरच। नी तो एरिया तरी ऊपरती टपकाणो लागच। ठालो राउंड अप काई कामेर छे। हा। राउंड अप छे यू। छे नी। फोटो फोटो बघवला छे। हा। एक वेळी न जाई नी काई? हा। हा। बरोबर। कारण आपण केरो तो। काई? मस्त वाटे केरो तो। मस्त केरो तो। हा, शंकर भगवान लागो पार्वती लेगो। लेगो। और पार्वती मरगी। हा। आधी वरीती चलेगी के लागो। चलेगी। आणि नंदी बेस केरो तो। हा। म्हणजे यार मुंड्या हुई बात हो। हा? जना जीवतोच रे समजा। हा, बरोबर। होतच येतो कचू। हाय, आवाज भाव सुरज तू बोलाय। हा। मर जाईल रे। मरगो तो चालत, पण तार कसपट काढीन लगवतो। हा? अरे बरकावळो ते कर मराठी पाणी आले तरी। हा। कमी वेळात बरकावळोच काय? उदे। सुभाष भ्या, तू बरकावळो भाव रे। हा? कमाल तर तारी। बरोबर। धन्य, धन्य केवढं की नाही? हा? कारण? हा। केरो काय कारण? केरो काय कारण? हा। वर, वर मालम छ। बरोबर। हा, तरी हा। मजबुरी प्रकार बिचारो। हा, नाही रे। इला छेवा। का? कोण कोण वात खरं छे? काय? घरे माई, घरे माई तरी नवन। हा। पण जताच बेनी। उदे। वो म्हणजे ठाला मत आलो। हा? नितीन म्हणा, "ये हानू पकड ऊपर उठायला निघत." हा। बाप रे। हा। केरे ध्यान। हा, हा। हा। कधी सड्या राहिली? हा, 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 हा। कधी सड्या राहिली? का? दूर नाही सरी बच्चू। उदे। दुरण देखो, दुरण। हा। पात्र देना गेलो। दिने। दुरण जागे बेसे नाही। बेसे। रे, रे, उदोत पडत। हा। दूर नाही सरी बच्चू। हा। कधी सड्या राहिली? बरोबर। कारण केरो जो? काय? केरो काय कारण? दुसरी आधी वेळ नी। हा। गोदडीवर गोदडी। हा? तो थंडी की तो की। उदे। पुढं मन क्या जी? हा, बरं। मर जाई? मरीस रे, मरीस। हा। तारा पता जाय झोके दिरे। हा। ही चुकडा मात पण घालच बापू। मन तर लागत, हा? हा, हा। वर काही गलती छे? छे, तू जवान रस मातो निकळो कोनी काही हानू कचलो? बुडो मन क्या? हा। आम्हाला तर स्वभाव कोनी? हा, बोल रे। तू तो जवान छे समजा। अच्छा, अच्छा, अच्छा। पण बुडे मन क्या मारले कोनी? हा, बोल रे। ही बात मत घे जायत गेलो। हो दे। मग तू ते आहे ना? हा, हा, हा। और कॅपॅसिटी खूप मोठी बिचारे। कॅपॅसिटी कुठं जावच काय तो? हा, हा। तार खुटाडच गोर खुटच को कॅपॅसिटी। महाराज कोणी त्याच्यात खुटाडे पेटो तू? होती आकार दात बोललाय। उदे। वय दिजार तर मी कोणी म्हणा। हा? थाळी बजावणार। हा। आज परवाची गोष्ट। काय को? ओ, तडतड करे बा, कोण सोडत? हा? तीन दूर, तीन दूर। तीन दूर लकडा। बसो फुटकाचू। बरोबर। मुसळधार बळेनी लोकुनी बळे देई नी। हा। बाळे बाळेनी पैसे देई। हा। हा, सात लाख तडक तडक करायचं। हा, म्हणे रे। बसोच जाऊ। बरोबर। कारण केरो जो? हो। मंदिरे दान कोनी, मळो कोनी ज्ञान। बोल, बोल। पुढे माई मोठी भाता भगवान। वा भाई वा। कोई कुणाची तारे। केरी भक्कम पिसा दिनो। हो। हा। आणि शंकर भगवान वात करतो महाराज आबा। काय? शंकर भगवान। हा, केरो तो नी। ओत आय क लागो। आयो। धानोनी किदो। किदो और बाई क लागो, बळदे बेसनगी। एकही जणी कोनी बोली, अंगारे बळगी। वेंडो। हा? शंकर भगवान वर छोरा वळको कोनी मको। हा। गणपती वर छोरा रख। र, र, र। तरी वळको कोनी। हा। तरी आम्ही तरी मग देवाच गेले जा। हा? देख नी धंदा। ओरे। देवे लोक भजन सांभळो दे रे मग। सांभळो। पण वरचे ती कॅन्सल करणार मग। का? भजन टीव्ही देखो मग। उदे। दसरा दादा चार सजा बरोबर। र। हो। हा। आणि टीव्ही चालू। चालू। आणि टीव्ही मध्ये भेटेलो। भेटो। दसरा राजा चार सजा बर। हा बा। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न। शाबास। आणि ज्या वेळेस मरो। मरो। राम राम केन मरगो। हा। मुंड्याम पाणी ना केवढं कोई छे। छे। मार मुंड्याम मरो। हा। टीव्ही देखो तो। उदे। हा, कडी बोल। हा। मग तार मुंड्याम के तू होत काय बा? आम्हाला अभिमन्यू वात को भिया। को। महाराज को। को। अभिमन्यू। हा बा। सेरो लाडको छोरा रे। छोरा। पण जे वेळेस चक्री माई फसगो। फसो। पार काढे वाळ कोई कोनी रे। कोई कोनी रे। द्रौपदा पाच मालके एकलीच बाई होती। ए ती। भरी सभार माई साडी खेचे। खेचे। पाची होतच होते। होतच। एकी बोले कोनी वो। टक टक देख रे। हा। ये रस निकलो। असं रे। हा। हा। देख, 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 कटवा जाय तो तू मत करेस। म्हणून तर लागायचं बोल काही वाटेल म्हणा। कमालच हो। हा। सुरत। कटवा भरालीस रे। सीता रखवाली करे राम लक्ष्मण दोई भाई रे। दोई रे। रावणा वटारले वगैरे कोई कोनी रे। कोई रे कोनी। म्हणून खेळ असेच। हा। हा। एरच नाही। वो वर्षात मर गयो। हा, रे। आजी एक गणित गणी कोनी म्हणा। कुणास? आ मन का? हा। अब रामेश्वरम भक्कम मांजर मर गे। भक्कम। रावणाचं युद्ध होत ना। हा। मरले मांजर मर गे। मर गे। आणि एक लक्ष्मण बाण लागी नाही भाऊ। हा। एक लक्ष्मण बाण लागी। लागी। आणि गोल पचास सारू संजीवनी बुटी लिया। लिया, लिया। लाखेती सैनिक मर गे, तो सरकार कडनं काय हो? हा? लाखेती। देख शंकर भगवान। देख, देख, देख। देख तार राम। हा। देख कामाई दूर। हा, नी रे। जना काय होतो? हा? जना मोकला होतो? हो दे। कत गे देव? म्हणजे भाई से वो संजीवनी बुटी मंगावी तो। हा, बाकी? वो सब लाखेती मर गे। हा, बरं। एखादी सरकार कडनं लायो। उदे। कारण केलो तू। हो। ए भाई भक्कम खोल छे। खूप खोल छे। छोड़ दो धंधा अब। हा? से भीक मांगे लगायो। हा, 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 हा। वही भीक मांगे, आपणी भीक मांगे लगायो। उदे। अरे? हो। हे रो काय काय रे? काय? लोक कसे? काय? महाराजांना केलो तो। केलो तो। आजो काम केलं पण त्या स्वर्गीय जात कसे? जात। पण हा? जीवन एक गणित कळी कोनी म्हणा। कुणास? ई मनक्या जर मरगो, मरो। तो एक शरीर आत पळ जावचं। हा। शरीर आत। आतच पळ जावचं। बरोबर। आणि आत्मा तो अमर छ। छ। काटे तो कटाई नी। हा। आणि बाळे तो बळे नी। बळे नी। पण ऊपर स्वर्गेन बाळच केन केलो तू? हा? स्वर्गेन माई सदा केन दलो? केन बाळच बा? ऐसी बात शिकावची। हा? बरोबर। असोच महाराज हमारा काय आपण। आयो। काय किदो? पेरणी करन 15 दिन पाणी आये कोनी? आये कोनी। असोच महाराज बोला। हा, येरा सरी को? असोच। पातळ सडक। वर्ग चंदेश। हा? अरे वड जाय, पडा जाय। हा। हा, हा। महाराजन बोलाय। बोलाय। पेरणी करन 15 दिन पाणी छेनी। छेनी। आणि महाराजन केला के। काय के? महाराज। हो। तोन 50,000 दिले तर कला। हा बा। पण पाणी खेतेम छेनी। छेनी। 3 दिन पाणी आये तो ठीक छे। नी तो? दाढी वगडाचा। हा? आणि मुछाई वगडाचा। उदे। हो। बापरे। इलाज छेनी बा। छेनी। महाराज असोच रे। हा, येरस। लोक कसे करून केलो छो। कसे? हा, हा। हा, हा, हा। 2-3 दिन प्रार्थना किदो। किदो। प्रार्थना केली सांभळ भगवान। हे। हा? कसे सांभळे? 3 दिन लोक अर्धे का पाणी आये कोनी? आये कोनी। म्हणजे झडपे? हा? 50,000 मध्ये 50 रुपया दिले कोनी? दिले कोनी। लोक लागा दिले। हा। हा। बरोबर। भगवान भक्कम सारे बोला द्या रे जा। अरे चारा। आये ना काम छेनी। छेनी। आणि मग काय करायचं, मग केली मला छेनी। हा। म्हणजे क्या तितवारी काही खायला मला बाहेर छेनी। छेनी। हो। हा। आणि शंकर भगवान भजन बोला था। हा। आणि रामेन भजन बोला था। उदे। म्हणजे खूप असं काम करी हो। हा, ने। का? जेर मालम छ। उद्या, हा। काई का केची तू? हा। आर बेटो छी काई? काई वेगो? सीता सारी जिंदगी वनवासेम चलेगी बघो। चलेगी। हो। हा। मग पुराण वाचो कोनी दे। हा। पण टीम देखो तो कोण केरो छू। बरोबर। हा। हा, नी। सीता सारी जिंदगी वनवासेम चलेगी। चलेगी। जेवढी रामेला आई। आई। एवढी वनवासेम चलेगी। चलेगी। ओती ती हटू आई। आई। आणि ओती राम रकाडो कोनी। हा। नकुर सामने ओडी वाट लगायो। हा। हा? हा, नी। ओडी बी जिंदगी वनवासेम चलेगी। चलेगी। सारी जिंदगी वनवासेम जाय नंतर। नंतर। वो लास्टेम कळो। काई? का सोनेर हाणा रेनी बा। रेनी। कना कळो? हा, लास्टेम। लास्टेम। कळो। सोनेर हाणा रेनी बा। रेनी, सारी वनवास भोगे पच कळो। कारण साई सासरे 18 पुराण वाची। हा, बरं। कधीच काई छे। हा। से खतम वेगे। से देख लो बा। हा, बरं। हा, एवढी घेतली ओवडीच। हा, नी। कुणसी पुराण वाचतो? वाच, वाच। जे नामे पुराण वरच मोठो छ। हा, बरं। हा, हा। हा। जे जे मोठो किदे हो। बरोबर। कारण केरो छू। काई? देशे सामू 1 रुपया काम करून कोनी गेलो। हा। हा, हा। करोना लागायचे लोक मर गे। मर गे। तर एखादी पैदा होईल कोनी हो। खरंच। हे शंकर भगवान कोनी आयो, राम कोनी आयो, हा। लक्ष्मण कोनी आयो। हा। सुभाष तमाशा माहित हो? उद्या आयो तो काई? हे नाही आहे। हा। उद्या केरोच नाही आयो तो करा। आहे, आहे सरी कोच। बरोबर। Duplicate round up. हा? खरे? हो। केरो काई कारण? तरी हा। आतरी मोठपण करे नंतर, हा। अतरा भजन बोले नंतर, नंतर। परगाळ पुरे भजन मांडिले पाय। हा। पुरे भजन। कुकर? देख नी तू आब। काई? परगाळ माणसाम 1.5 लाख रुपया कर्ज रे। हा। कतरा? 1.5 लाख। 1.5 लाख रुपया कर्ज। बरोबर। मन हाई यारी। कशा? लोकूर पिसा काई फेडू बा। बरोबर। मार मन मालम वेरो। हा, हा, हा। हो। हा। भजनेती घर आयो रे। आयो। पण केती बोलेर छेनी। हा। आपण आपण विचार करू करेरो। करेरो, करेरो। पिसा काई फेडेरो बा। हा। सावकार तुका। हा। काई फेडेरो बा। उदे। पण हा। मार घरेर बाई असो काई छे। छेनी। तार पिसानी लेणो देणो छे। हा। तार कर्जेती लेणो देणो छे। छेनी। ओन फक्त पतडी हातारी। हा? बाप रे। ओन फक्त पतडी हाता। पतडी। तार पिसा टकाती मन लेणो देणो छे। छेनी। मन फक्त पतडी लागला। हा। विचार तम देखो। देखो। बाई दाळ रांधा दे। रांध। पण ज्यादा नून लागतं। हा? खार बघ करणार। उदे। हा। बाप रे। एखादा कुचून दुसरं नका रांधी। रांधी। चरको बस करणार। हा? विचार तम देखो। देखो। बाई किती दुर्बळ। हा। विचार तम देखो। देखो। आप काई करो छे। हा। सावकारे कन गो। गो। सावकारे पगे पडगो। पडो। राठोड साहेब। आओ। एक काम कर मको। काय? आपका मासावर नोकरी लागरोच। लागरोच। 50,000 मासावर वेतन। रे रे। हा? हा। तो 50,000 आगे साल समय लगा। दे दूं छू। दे दूं छू। बरोबर। 50,000 हाव के नाको भा। हा। मन निकळो। निकळो। सारकानी ना। हा। 5 ग्राम पतडी लिया। लिया। अब लिया तो लिया। बरोबर। अब बाई केरी सगाई नातराम झाली तो बांधेर छ। बांधेर छ। बाई आपकी तो बांधेर छ। बांधेर छ नी? हा? हा। पण जे दन लाय। लाय। ओ दन बांध लिदी। हा? जे दन लाय। ओ दन। तेन बांध लिदी नी? हा, बांध लिदी तो बांध लिदी। गरीब काम करेर छ। बरोबर। पण हानू कोनी किदी? काई किदी? अरे भरा टोमण हेट लाई। हा? कशे? लोकूर बाई मन पतडी दिघाडी। उदे। हा, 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 हा। बरं, बरं, टोकन ठलाई। ठलाई। आणि निकळी बोरे पण। निकळे। हा, हा। हा, हा। बोरे निकळी। हा, नी। टोकन भरली ती। भरी। आ, भरी तो भरी। हा, नी। ऑटो लगे जायची। आयर छे नी। बोलार देख रे लोक। हा। हा, हा। हा। ऑटो गडबड छे रे। छे नी। लोकूर बाई मन काय बोलार, बोलार बोल। कुकरन। हा। हा, हा। कालन लायचा। हा? दे रे किती बोल। उदे। कुकरन, कुकरन। कालन लायचा। हा? चालेल बदल घेऊ। हा। इच्छा आहे? हा, म्हणजे? पतडी उपरच। उपरच। विचार बाई काय विचारी? विचारी, विचारी। सीता? हो। आता दिसायला पण गेला। हा, हा। आज कुठे लाय? उदे। मेहंदीची काय? काय हो? नवीन डिझाईन लावा। हा, हा। पाठी बरका बरका थोडं गाल गेला होता। बरोबर। आणि काल्याला आज गेला। उदे। आवडी मोठपणी आहे। हा। हा, टोकन ले ली। ले ली। येर परती आयरो। आयरो। आणि सावकार परती आयरो। लगे। एकाच लोक। उदे। सावकार मातो खुजाय। हा। महाराज लोक बी बारी बोलला साडे। हा? बाई आंगा आंगा। हा वा। आणि सावकार वर लागला। लागला रे। ओती बोलोच कोनी। बोलो कोनी। टोकणो मेले दिनो। मेले दिनो। आणि मन हाकारो। हाकारो। ए महाराज। ओ। बोला, बोला कला। काई हो? मग काय गो बा? हा। तार साळा नोकरी लागरो तो। हा। 50,000 थांबो कला। काही हरकत जे काही विषय छेनी। छेनी। बस बाई कळेला पत्रिकेत लायकला। हा, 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 हा। बोलेन चान्स। छेनी। छेनी। हा। मग मामा, हा। तार 50,000 सवार तापन आ जाय। आ जाय। कटो गो। गो। बाती कान सोगो। सोगो। परभाती उठो। उठो। इले जाडी, इले जाडी। हा? गळे लाती पत्री। उदे। छोड। छोड दो। मग था। हा। ये डिझाईन नवीन बना लावू। हा? लेगो सारखा नी? लेगो। सनाने होटो दिया। दिया। आणि सावकारी वरून पिसा। दिया यो। होटो आहे बाई का? हा। कोर मना घुबर गो। काय को? आप करू कर मको। हा, कुकर। हा? करे? औ। हा। पत्री, पत्री लाय। लाय। वो शंकर भगवान पार्वती काय तर और सर बोलायचं नाही मला। हा, हा। आता कोणी खांडाई काढत नाही। हा। काढू कर मी शिडी करून। बरोबर। और बाई काही आहे? छे। हा, कारण शिडी झालं। बरोबर। केरो जो? हो। केरो काही कारण छे? जेर जेर मालम छे। ओ टाइम पत्री बकी। हा। आणि ओ टाइम लागती पछताय मा। पछताय मा। हा, एक लोक मस्त रुपा। हा। खरे? हो। हे दुनिया बात पण कळी कोणी? कोण? ओ टाइम भजन हात आहे। काय? भजन रे माया। परपंचेम धसोच कोनी। हा। हा, कारण कपडा टाकल लगाव कोनी। कोनी लगाव। ए महिला ते लोक भेटायचं। भेट। ते धोळे कपडा पेरन छे। छे। आणि मनक्याचे धोळे कपडा पेरन दिदो। दिदो। तो फक्त किचड तर छे। छे। हा, मार कपडा किचड न लागी जाय बा। कुकर? आ, किचड माई जोनी तू। जो। वगैरे माई स्लीपर चप्पल छे। छे, छे। सन सन चालता येई नी। हा। आणि हार गोबर हेड बेसता येई नी। हा, हा, हा। सन सन जर चालो। चालो। हे कर किचड। चोटीन जावच। आता आवच। हा। आणि दुसरं बा? हा बा। आणि हारगो करत हेड बेसो। बेठो। पण त्यावर कपडा ओलावच। बरोबर। संत के? काय के? सूरत से किरण पड़ी बिन पंखी उड़ जाए। सूरत तो जाती रहे लेकिन किरत कभी न जाए। कारण कितना तर मत येन किंमत छेनी। छेनी। कसे वागण सर्व? येन किंमत। हे मनक्यान किंमत। बरोबर। अरे? हो। ही फसगो। करण चालू छे प्रिया। हा। A1 teller Mandvi, एंदूर सामती 51 रुपया। उल्हास अमरसिंग राठोड, सकरू नाईक तांडा, एंदूर सामती 21 रुपया। सुभाष सखाराम राठोड, रहिवासी पारडी, एंदूर सामती 11 रुपया। बंडू तुकाराम पवार, बाबा नाईक तांडा, एंदूर सामती 21 रुपया। उल्हास अमरसिंग राठोड, रहिवासी पारडी, एंदूर सामती 21 रुपया। प्रेमसिंग गुलाब राठोड, सूरज नाना, एंदूर सामती 21 रुपया। नीलाबाई उल्हास पवार, बाबा नाईक तांडा, एंदूर सामती 21 रुपया। सुभाष मसराम पवार, खेती, ये हमारे मामा सामुती 51 रुपया देने के, धन्यवाद। बळीराम रामचंद्र पवार, रेवाळ दूधगाव, एंदूर सामती 21 रुपया। दिनेश उत्तम पवार, औरंगाबाद, एंदूर सामती 51 रुपया। बाबू किशन नाईक, औरंगाबाद, एंदूर सामती 51 रुपया। राजू हरसिंग महाराज, सुभाष नगर, एंदूर सामती 21 रुपया। सुभाष नृसिंग राठोड, उत्तम नगर, एंदूर सामती सुद्धा 21 रुपया देने के, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। आगे विषय सुरुवात। सुरुवात। अरे? आओ। काय केरो छो? काय? ये जीवनार वेगळो तमाशो। वा, वा। झालो खिसो। हा, वा। अरे? आओ। तोरे मन कोनी राजा महाराजान फसाने क्या का? फसाई रे। पण जे मनक्या बटोर लागे दिनो कोनी। हा। ओ देता देतानी चांदा सूर्या छ। ओ देतानी वरो नाम अमर छ। जीवने नाम अमर करन चल हो। हा, वा। हा। हा। इतो भक्कम पोती वाचे। हो वाचे। बोलतो छोटी नाती ने काका। हा। आप एवढी देख रही क्या? काय? वाल्मीकि रामायण माई। हा। दशरथ राजान चार छात्या पर वताळे। वताळे। वदन भंजन कोमा। गो। दशरथ राजान 5000 चक्र। हा? दशरथ राजान 5000। 5000 वर्ष। हा। ई बात मान्य कीदो। कीदो। दुसर बात। हा। वदन कुंभारी भंजन को। गो। वो तो 11,000 बताड़े। हा? 11। दशरथ दादा 11,000 सगळा। अच्छा। अब पकड़ा काई? हा? केरो पकडीची, केरो छोडीची। काई बोला काई? हा, को? देखे पूछे धंधा है। हा। कोई चार बताओ, कोई पाँच बताओ, कोई 11 बताओ। हा, नी रे। हा? हा। अब कोई काई काई कच? हा। अब पुराणे बाते छे। हा, नी। हा? हा। कोई चार कच, कोई 11 कच, कोई पाँच कच। बरोबर। अब पकड़ा कुणसी समझो कोनी? कुणसे ना? ओ। हा। दुसरं बात, हो। जे वेळे ते टाइम राजा दशरथ, हो। जंगलेर माई भटकरो काका। भटकरो। आणि श्रावण बाळ, हा, हा। एवढी पाणी सारू, याडी बापे सारू पाणी ले जारो। ले जारो। आणि पाणी भररो। भररो। ओ टाइम दशरथ बाण मारो। मारो। पण बाण कत लागे जावजू? कत? छाती। अबे पृथ्वी पर या। हो। तीन मनक्या असे वेते। कसे? एक पृथ्वीराज चव्हाण। चव्हाण। आणि दुसरा दशरथ राजा। शाबास। ये तीन मनक्या कन शब्दभेदी बाण वेती। बाण वेती। जत बलवत लागती ती। लागती ती। बरोबर? हा, हा। पण तू बाण जत बुडबुडा छुटो। ओत। ओत लागेन जावचा। बरोबर। तू छाती को लागे। को लागी छातीमा? को काय वेगो हानो भा? हा। महाराज खूप पंडा महाराज छे। पंडा। हा, ये वाते मन आईन के पूछ लेरो छु। हा, ने। बरोबर। राउंड अप छे। हा? खडे कोनी पडो आपका? हा। रुये पडगो। उदे। शेरू मार नाको। शेरू मार नाको। हा, नंतर साखरेवर फवारणी करू की देव पण। कारण औ। ई फसगो रे। आगे आम्ही आता हा। हा, हळूहळू चालू झाला। वा। दुसर फेरी मुंडी तोडा म्हणून विचार चालू झाला। हा? बापरे। की फेरी काही नको बाबा। केतू जाय नी मारा। कधी तिकडे जायचं काही नको। काही नको। शंकर भगवान मुदो मांडो। मांडो। 1 सेकंद आतून इकडे लेगो। हा रे। कृष्ण भगवान इकडे। उदे। कधी तिकडे जाय? हा, पतो लागा कोनी। पतो लागे नी। तरी केरे त्या जीवला। हा। हा, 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 हा। खरं? हो। ई गरीब कळी कोनी म्हणा। काई? वर कंतो शब्दभेदी बाण छ। छ। जत आवाज आय ओत लागी छे बा। लागी छे। हा? हा। पछ? हा? बाण तोर छातीम लागी। लागी। आणि उई गरीब कळो कोनी। कुकरन? राम तो पैदा वेरच छ। छ। पैदा भगत खोज काढू जे। हा। राम तो पैदा वेरच छ बा। वेरच छ। पण जे टाइम श्रावण बाळ छाती बाण लागी। लागी। पण राम केन कुहेट पडो बा? हा? बाप। राम केन हेट पडो नी? हेट पडो। वो कुणसो राम छ? हा। ईत गणित कळी कोनी। हा, हा। एवढी तो राम एक दशरथाचा छोरा बा। हा। भगवान छ। अच्छा, अच्छा, अच्छा। वर पूजा कीधे हा। किदे, किदे। वो कुणसो राम छ? को बा? वो तो पैदा वेरच छ। वेरच छ, वर नाम कुलेल दे आंगडी। तरी हा। छाती माई बाण लागी। लागी। आणि हेट पडगो। पडो। म्हणजे लार कारण काही जवा। काही छ। हो। हा। केनी छोडो कोनी। हा। जिंदगी सेवाने देनी काका। देनी। एक बार दचन एक बार घोटो ले जावो। बस। इस्टेट देना की तो औलाद देनी। देनी। औलाद देना की तो इस्टेट देनी। बरोबर। हे औलाद इस्टेट दोई देना की। दिने। सदर खाई देनी। हा। सदर खाई देनी। हा, हा। काही काही लोक काय? हा। पोटाची साखरेचं। छ। पण एखाद्या चहा पिकू तो चहा छेनी। का? शुगर वेरीचं। उदे। बरोबर। हा। हा। काही काही लोक पण कंट्रोल डीलर छ। छ। तुरी डाळ पोटाची छ। छ। पण एखाद्या चुरण बाटी खाऊ तो चहा छे। का? ऍसिडिटी वच। बरोबर। काही काही लोक करे। हा। नशेकर बाबर छ। छ रे। और एखादी दियकरी मेंबर छ। बरोबर। पण एखाद्या भाजी खाऊ तो चहा छे। काय हो? मुळव्याध वेरीचं। हा? बाप रे। जेर जेर, जेर जेर मालम जात। जेर जेर। कशाचे कुगाईचे। हा, बरं। हा। हा। कारण वो टाइम आहे बा। हो। विषय सुरुवात। छ। एवढी जीवन कळो कोनी? हा। आओ। हा। पण बाण तो मार दिनो। मारो। आणि राम केना? हा। हेट पडगो काका। पडो रे। हा? हा। परत? आओ। ए टाइम दशरथ राजा राम राम केन मरो। मरो। कोई तो थोडा भगवान रे। र, र, र। राम भगवानच करते ना आपण? हा। हा? हा। मग तो भगवान वेतो हा। वेतो। हो। हा। पण ये टाइमे पर, जे टाइमे पर दशरथ बाण लागी। लागी। आणि हातेर माई झाडी लिदो। लिदो। आणि सरळ याडी बापे कन चलगो। चलगो। आणि मुंडे माईती बोलरो कोनी। हा, हा। मुंडे माईती बोलरो कोनी। एक शब्द बोलरो कोनी। होय। पण वर मुंडे पर हात फेरे। फेरे। आणि हाते पर हात फेरे। फेरे। तो बोलला पाहिजे, तू हमार छोरा छेनी। छेनी। तू कुणसी जगह ककला। का? तू कुणसी जगह? क। ककला आबा। बरोबर। पण वो टाइमे पर हा। काही एगो खेळ। काही। वो टाइमे पर सराप दिने वो। दिने। जे टाइमे पर हम कला वो आवला सर पाणी पाणी केन मररे छा। मररे छा। कोनी दी चार वी कला। विय। पण तार मुंडे फळे ना केळो कोई। कोनी भिया। वा। कारण विषय सुरुवात। बरोबर। याडी कारण बाबे कारण। वाचो कोनी मा? हा। पण देखो छो। काय? देखो करन केरो छो। बरोबर। आवडा अनुभव छे माकन। छे। ई गणित मार्ग हुकरी तेन पूछ लेरो छो। बरोबर। हा। हा, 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 हा। महाराज खूपच उडो छ। छ, छ, हम काही प्रश्न नाकरे कोनी वर लय सब दे रे। आगे गणित पण कळी कोनी बा। कोनी। काही काही धेटी काही ऊंची ढाक मेले छ। बरोबर। आणि सेंटर माई वाटला आपली कोनी पूछरो छो। बरोबर। हा। हा, हा, हा। ये तो? आओ। और काही पूछे तू केलं द्या। के कचर। करन पूछरो छू मा। बरोबर। हा। हा। याडी कारण बापे कारण सरावण दिनो पराण दसरे तेरी बाण। वोरे वंशेन लागो गराण एर। वोर वंशेन लागो गराण। वा। तो वंशेन गराण कतेत लागो बा? कतेती। कारण केर उद्या हुच। आवा। याडी कारण। जनार्दन तो आपका चालू किदो? हा? हा? तू धिकारो कोनी महाराज करन चालू किदो तू। ई काही बात नवीन छे रे? नवीन छे काही। शरण मालम सर। हा, हा, हा। अमोल महाराज गुरु दीक्षित। हा? बंद करू। उदे। बरं काही। अरे तातो भडक लागलो सर। हा, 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 हा। थंडी लागत नाही बस घंटापर्यंत। अरे पण आकी मजा होतो सुदो। बरोबर। आकी मिचन बोल नाही पण तू। हा? आकी मिचन मग बोलू रे। हा। मी तो हा। पचके देऊ, सारे भजन मिळून की। हा। हा। खरं? हो। भजन काही को? काही? याडी कारण बापे कारण सरावण दिनो पराण दसरे तेरी बाण। ओरे वंशेन लागो गराणा। ओर वंशेन लागो गराणा। बरोबर। खरं काका? हो। आर बाते भक्कम मोठी छे। खूप मोठी छे। काही बोला, काही समजलो कोनी बा। हा, हा। हो। हा। एक जीवेर किंमत करली काका। काही? पण बाकी जीवेर किंमत किती कोनी हा? कोनी। हा। हा। ये बाते लार काही काही रेजारी छे। रेरी छे। हा, ती में वो जगत ताणी देखो। देखो। वो ते ताणी देखो। हा। पण हे आगे गणित कळोच कोनी। कोकरण। आपण एक बात आज एक कळी कोनी। काय? जे टाइम सीतारामला हा। लेगो। लेगो। हा? हा। पच? हा। भारतेती श्रीलंका जाय सारू। हा ने। सेतु बांधे। बांधे, बांधे। बांधे, बांधे। हा। सेतु बांधे। बांधे नी। बरोबर? हा। दुसरं वाटर कोनी। र कोनी। निर्भया। हा। दुसरं वाटर काही? कोनी र। सेतु बांधे शिवाय जायला छे। छे नी। पण एक बात कर। काय? सीतार स्वयंवर हुओ जना। हा। रावणा कतेती आयो? हा? बापरे। हा। दे। अब तू आयो। कते ना आयो? जना तो सेतु र कोनी। आज दुसरी बात कीस तू। हा। रावणा कन भाई वाले होती वळण आहे। हा? म्हणजे एवढी हनुमानी कडे हनुमानी वळण होतो। बरोबर। पण तो रामेन कुठे जा? हा, नी रे। वळण दारा जना। एवढी चान्स छे। छे नी। रोडच छे नी। हा। बरोबर? बरोबर। रामेन सेतु बांधेर पण यायचं। आई। हो। हा। पण सीता स्वयंवर हुओ जना रावणा कु आता होत आयो? उकरण लेगो। हा। टीव्ही देखो मा। टीव्ही। सारी दुनिया ढूंढो पण लाभोच कोनी। हा। ई गणित कतेक सगवा। वो को बा। हा, करे? हो। अरे, करे?